हेलो दीदी बहनी भैया, हरो नमस्ते। आप सब कैसे हैं? आशा करते ही आप सब ठीक हैं। तो एक सोहर सुनावे चलता ही अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर करें, चैनल का सब्सक्राइब करें। मचिया ही बैठी हैं सासु हो तो बहू हरियरा जी करे बहू हरियरा जी करे हो। मोरी सासु सोनवा के बनले हमर नाई हरि हो तो रूपो वाके मारे लागे हो। मोरी सासु सोनवा के बनले मोर नाई हरि हो तो रूपो वाके मारे लागे हो। एतनी बचन सुनै सासु हो तो बउहर से अराजी करे बउहर से अराजी करे हो। मोरी बउहर चुप रह बउहर हो। मोरी बउहर सुनी पई है वे पूता वह हमारे हो तो घर से निकारी है हो तो घर से निकारी है हो। मोरी बउहर सुनी पई है पूता वह हमारे हो तो घर से निकारी है हो तो घर से निकारी है हो। विधिसिया जमाना बनामई हो तो विदु से परोसई हो तो विदु से परोसाई हो। मोरी सखिया चरा कैबेनी या डोला मई हो तो पियवा जियमई बैठई हो तो पियवा जियमई बैठाई हो। मोरी सखिया चरा कैबेनी या डोला मई हो तो पियवा बैठे जिया मई हो तो पियवा बैठे जिया मई हो तो रानी या बोलई हो तो रानी या बोलाई हो। मोरे पियवा हम तो राजे बड़वा के बिटिया हो गरीबवई घर आइन हो गरीबवई घर आइन हो। मोरे पियवा हम तो रजवाड़े वाके बिटिया हो गरीबवई घर आइन हो गरीबवई घर आइन हो। मोरे पियवा सोनवा के बनले हमारा नाई हरि हो तो रूप वाके मारे लागई रूप वाके मारे लागई हो। एतनी बचन सुनै पियावा हो तो आगा वाक थरिया हटावई आगा वाक थरिया सरकावई हो। अरे हो लटवा के पानी या बहा
धाराई हो। एक मास बीताई दुई मास आऊ रऊ तीन मास आऊ रऊ तीन मास हो। मोर सखिया माइया बपैया मिल पूछै लागे हो। मोर बेटी कभी है तोहरी विदाइया होता हम का बतावो होता हम का बतावो हो। मोर सखिया